राम राम जी। मैं थाने आज बुढ़ापा को बहुत प्यारो सो भजन सुनाऊं कि बूढ़ो और बूढ़ी एक अटकल निकाली कि लास्ट तक आपकी सेवा करवा ली और बेटा आपके माथे में खाई कि भाई आपणो सेवा भी करवा ली, मड़ा है तो भोंदू बणागा। तो थे पूरो गीत सुणियो, लास्ट में थाने बहुत स्वाद आओगो कि भोंदू क्या बणायो। तो सुणो थे प्यारो सो बुढ़ापा को गीत। मेरा दामण चुनड़ी फाट गया रे, मेरा दामण चुनड़ी फाट गई रे, मेरी बहू सीमण से नाट गई रे, मेरी बहू सीमण से नाट गई रे, बूढ़ी बूढ़े धोरे अरज करी रे, बूढ़ी बूढ़े धोरे अरज करी रे, बूढ़ा कोई तो जतन बताय, बुढ़ापो आय गयो रे, बूढ़ा कोई तो जतन बताय, बुढ़ापो आय गयो। ये बूढ़ी बूढ़े के धोरे आ जाइए, ये बूढ़ी बूढ़े के धोरे आ जाइए, ये तने एक बताऊं बात, बुढ़ापो आय गयो। ये तने एक बताऊं बात, बुढ़ापो आय गयो। ये बूढ़ी कांकर पाथर चुग ल्याए, ये बूढ़ी कांकर पाथर चुग ल्याए, आपां बगावांला सारी रात, बुढ़ापो आय गयो। ये आपां बगावांला सारी रात, बुढ़ापो आय गयो रे। मेरा बेटा रे बहू न्यू बतलाया, मेरा बेटा रे बहू न्यू बतलाया, बूढ़े बूढ़ी के धोरे धन माल, बुढ़ापो आय गयो रे, बूढ़े बूढ़ी के धोरे धन माल, बुढ़ापो आय गयो रे। मेरी बड़ली बहू तो भाजी आई, बा ताता पाणी लाई साथ, बुढ़ापो आय गयो रे। मेरी बड़ली बहू तो भाजी, बा ताता पाणी लाई साथ, बुढ़ापा आय गया। थे तो नहा ल्यो ने मेरी सास, बुढ़ापो आय गयो। थे तो नहा ल्यो ने मेरी सास, बुढ़ापो आय गयो रे। मेरी बिचली बहू भी भागी आई, बा तो जन हलवार पूरी भोजन लाई, बा तो हलवार पूरी भोजन लाई। थे तो जीमो ने मेरी सास, बुढ़ापा आय गयो। ये थे तो जीमो ने मेरी सास, बुढ़ापो आय गयो रे। मेरी तीसरी बहू भी भाजी, मेरी तीसरी बहू भी भाजी आई, बा तो सोड़ सोड़िया रे तकिया ल्याई, बा तो सोड़ सोड़िया रे तकिया ल्याई। थे तो पोढ़ो ने मेरी सास, बुढ़ापो आय गयो। थे तो पोढ़ो ने मेरी सास, बुढ़ापो आय गयो रे। बे तो बूढ़ो रे बूढ़ी दोनों बूढ़ी दोन्यूं मरगा रे, बे तो तिजोरी के जड़ दियो लॉक, बुढ़ापो आय गयो रे, बे तो तिजोरी के जड़ दियो ताळो, बुढ़ापो आय गयो रे। बे तो बहू बेटे तो न्यू बतळाए, बे तो बहू बेटे तो न्यू बतळाए, आपां पहली बांटां धन माल, बुढ़ापो आय गयो। आपां पहली बांटां धन माल, बुढ़ापो आय गयो रे। बे तो तिजोरी को ताळो तोड़ लियो रे, बे तो तिजोरी को ताळो तोड़ दियो रे, बीमें लाद्यो ने ढेलो एक, बुढ़ापो आय गयो रे, बीमें टको ने लाद्यो एक, बुढ़ापो आय गयो रे। बे तो बेटा रे बहू न्यू बतळाया, बे तो बेटा रे बहू न्यू बतळाया, आपां सगळां ने बणाया बेकूफ, बुढ़ापो आय गयो रे, आपां सगळां ने बणाया बेकूफ, बुढ़ापो आय गयो। ये बापू तो बेचारो भोळो रे ढाळो, बापू तो बेचारो भोळो रे ढाळो, या माता घणी ही तेज, बुढ़ापो आय गयो रे, या माता घणी ही तेज, बुढ़ापो आय गयो। तो देखो बूढ़ा बूढ़ी को यो भजन सुण लियो, बांकी तरकीब भी सुण ली। तो थोड़ो बहुत ध्यान से न राखणो चाहिए। बुढ़ापा में सेवा कराणी हो तो रुपयो धेले को जुगाड़ जरूर राखणो चाहिए, और न हुवे तो इकी कोई कळा काढ लेणी चाहिए। और आजकल का बेटा के कहे, पेटी खोलो पेटी, माँ की पेटी में के निकळे, माँ के खाते में के निकळे, बे तो ली बांट, बांको तो हकदार बेटा और सेवा करण का होवे कोनी। बांकी हकदार बहू और सेवा करण की होवे कोनी। पापा के, बापू के कतीक पेंशन आवे, बीको रिकॉर्ड तो बे ले ली। और बापू कतोक दुखी है, रोवे है, के करे है, वो कतोक परेशान है, बीके जुकाम है, सर्दी है, के है, बीको कोई गिणती कोनी। बस बीकी पेंशन की गिणती है, बीके दिनां की भी कोनी, आगे पाछा की, लेकिन बीकी पेंशन की गिणती है कि वो 5 रुपया कीं दे तो नहीं आया, कोई भाण बेटी ने तो नहीं दे दिया, कठे दान पुण्य में तो नहीं दे दिया, वो बापू कदे आप तो नहीं खर्च कर लिए। तो वो ध्यान लगा की और बेटा बहू वो तकड़ो रिकॉर्ड राखे, तो थाने आखूं रिकॉर्ड मत राखियो, माँ बाप आपां भी बणांगा, बेटा बहू आपणे भी आवांगा और ऐ की आपणे भी बीतेगी। तो थाने हाथ जोड़ की राम राम। तो सारा ध्यान राखियो बूढ़ा बूढ़िया को। तो राम राम जी।